ये काई करे दादी? क्यों कोनी करूँ बड़ो दादी जी, आज थे कियां फिरो है? फिरूं तो, मारे पोतो हुयो है। दो पोता रे, तीसरो पोतो रो। हाँ, पोतो हुयो है। अरे अरे, मारे तो पोते ही पोते, मारी के पोता ही पोता दे तू भगवान। बड़े दादी जी, मारे तो एलर्जी हुवे, तो मैं तो लगाऊं तो कोनी मैंने। देखो धोळा पड़िया है, ओसाणो ही कोनी। अब थे ये जाणो और मैं तो ने दे लगाड़ी राखता, हमने जरी टाइम नहीं मिलती कोई। पण मारे तो देखो एलर्जी हुवे, जो मैं लगाऊं कोनी। बारे, एक पोता वे, मारे पोतिया काई खुशी हूँ, मैं नी लगाऊं, मारा तो गोडा सा टूट गया है भगवान। बाली क्यों झूठ बोले? काल फिर तो पूरो हाथ बरबलियो बड़े। मायरा में गई जणा, मैं मारे तो गई तू मायरा में सारा बरबलिया है। एडी लेट चोटी सी। बाले पछे बा लागी तो एलर्जी, पहली कोनी वई। पछे बा लागी कि मारे मिन्नी वाली कुप्पी ने मारा पोता को नाम सुणता नी हुआ लागी अब। ओ हो बाले काकी जी, मैं अत्ती भी खोड़ दी कोनी। मैं तो यहाँ अत्ती भी माड़ी कोनी, तो पोता की देख बळत लागे, मारे को लागे बळत, मारे को लागे नहीं हो, यहाँ की बळत को लागे। रे बारा मारा पाटा चूटी लागे, ये खोड़ दी लुगाई, भगवान, कठूं मिनक्या बागो सिक्को टूट्यो रे। अरे मैं ऐसी काई बोल दी के बटाई दी जो मारे पोते ही पोते आर पड़े। ये काई सोचे लागी? तू काई सोचे, पूरो गांव सोचे। पोता ही पोता, पोता ही पोता, लाइन लाग गई मारे तो। थाके छह पोता होगा ने? हाँ, छह पोता होगा। अरे राम, इका तो छह पोता होगा देख। अरे थारे सात भी पोतियां होगी वाली। सात पोत्या भाई, पोत्या कुण को भाग लेवे? तो आप आपको भाग लेवे। पोत्या किस्मत आला के हुए तो काकी जी, मारो किस्मत है ना, मारे पोत्या आई है नी, थाके जो पोती, न तो थाके पोती, न थाके देखो दोती। अरे राम, काई करूं, मैं तो घणी बुरी लागे पोत्या रांडा, पण काई करूं, इन खूं मत और मारो तो काळजो लरेक लरेक करे, घर भरगो रे, टींगरिया सो रे। ये काई सोचे है, काई तन तो काई चोखी लागे है। अजी मारे सोरा ही कोनी काकी जी, सोचूं काई हूँ, आज मारे यहाँ चांटा चूटी सी लाग री है, मानू काळजो बळे जी। मारे तो कोनी आज माथो खराब हो रे, बेजा बुरो, बेजा बुरो। मैं कोन कूपी के मैं हाथ ही को लगाऊं जी। तू ना लगाओ तो घरा कोई और लगा ले, थाली बीनणी लगा दे। कांटा ई कूपी को तकदीर खुल जाए तो थाको और कोई पोतो हो जाए तो। ओ, आ लाण भारी पोता होगा जना लाडीज, लाडीज रटे। भारी भाषण देवे अर भारी पर्चा देवे आ तो। काई भाषण दूं, सही केऊं, बंस चाल जाए कोई। अत्ता ही जादू टोना जाणे जको कर लिया छह पोता, लाडीज के दोता कर लिया, दो तीन, न तो दो तीन न पोती थले चढ़वा को धर्म तो कोनी। ओ, कोनी धर्म। दादी जी, अत्ता भी लाडीज मैं तो भगवान का देड़ है, पर पोता देव जे दो जी दे दे। मारी सासू केती पेली, क्या काकी जी बहुत माड़ी है, बहुत माड़ी है, तो मैं तो मारी आदत पड़ गई आपकी। काकी जी का मारे तो दादी जी लागे। यहाँ है ना जो लाडीज वो करो मत, ए पोता रे पोतियां भगवान की है, आपणा कुछ ही कोनी। अत्ती काई लाडीज है। मत तो को लाडीज, मत तो फूफी दे भाई, जो तू 70 बात सुनावे लागी, काट तो मिर्चा लागी, काट तारे सोरा ही कोनी, जीव करे लागी नाटिक। हे भगवान। पूरा गांव ने दे रही हूँ, पण थारे तो गाड़ा काई हुई है। ले, ले। बड़े मैं कह दियो ना, मारे सोरा ही कोनी, मारे एलर्जी हुआ, डॉक्टर को घरू जी आए, मैं कोई लियूं। ये 5 रुपया की कुप्पी हूँ और जाय ली, मैं तो घणो ही पड़ोस है। हाँ, बिम दे देसी। 5-10 रुपया देखेड़ा कोनी कड़ा सु, मारे तो जीव सोरो कोनी, दे भगवान, एक बा, थारे उबाड़ो ने गो का थाले भी बडोड़ी बेटा की भूखे। थाने कछु ठा कोनी के उगो बा तो पीर है। ओ, पीर है के तो बड़े, जापा तो ठेक है दे बोगोर बड़े पीर बैठा है, बैठा काई करा है। गी जापा करा। ले सरक मनी बैठ बा दे। अब सरकूं काई, मारे तो काम न हुआ रे, तो गोडा टूट रे गाडा। तने ते छीलो, मारे छोरी होगी ने तो ओरू छीलो, पोती होगी मारे तो। आठ होगी पोती। ओ, तो कियो है कोनी बार ठा पड़े, में तो आठ होगी वल ठरे। आठ होगी मारे तो। सही है, तो आपको भाग ले रहा है छोरे तो। हाँ, भाग तो मारे होगी जना थाने बात आवे, भाग ले रहा है छोरे। ओ, आठ होगी, आठ दीवार, आठ तो काट दे दीवार, सात दीवार काट दे। चोखो भाई भाग ले रहा है आपको, चोखो घर बांधसी कोई को। चालो भाई, मारे तो चाटा चूटी लाग री है, बेजा बुरी बड़त लाग री है मारे रे, यान की लुगाई मुंह को लागू, मन जोरा मादी उभी है, और मन तो बड़ी पोती को क्यों खुआई हुई कोनी तू तो कोई ने बताई कोनी। देखो काकी जी, बलेड़ा पर नमक मत छिड़को, हाँ, बलेड़ा पर नमक मत छिड़को मारे। काई कहूँ मैं पोते हूँ, सात आठ पोती होगी। थे पोता को थे बांटो कोई लाडू बर्फियां के। मैं तो कुपिया बांटूं, रसगुल्ला बांट दिया लुगायां गीतां में, तो गीतां में कोनी सुणे रे। और अबार आ कुपी देबा आई तो थारो तो मुंडो हो रियो लाल, पेली हूं ई कुपी हूं काई लगासी तू। जो पोती और पोता तो बराबर ही हुवे, तो थे ही तो केवो ने जणा काई बोलो अठे बोल। बोल काई बोलूं, तू तो सागेड़ी हो री है बाई। इयां कोनी के आ पोती हुई है तो क्यों काकी जी कोई मुठो बाड़ो थे मने ने तो आ कुपी देबा आया हो, बोल बोलबा आया हो, सुणाबा आया हो? कुपी तो मैं सारियां ने दे दी। आ बचगी तो मैं तो दिया हूं, नहीं तो का लुगायां गीतां ने देवे। थारो तो ये कायदो कोनी, तू आई कोनी। मेरा मजे बळती बळती तो ना खा। अरे क्यों करे पोता भगवान मने एक पोतो दे देतो तो काई घाटो आवो के थारे भगवान, जो मोलड़ी के दे बाठा की दी के मत और आ काई मिनकी को बाको देगा छिको टूटे। काई हो मम्मी? काई करूं? बड़ी काई काई करूं? थारे ही तो छोरे छोरियां और बडोड़ी के छोरे छोरियां, आपणे तो छोरियां आठ होगी, अभी के होगी सात और एक थारे होगी। आपणे तो छोरो देखबा नी कोनी रा मारी, काई करां। ये देख बार बार कत्ता सुणार गी र बीके छोरो होगो, मैं तो कुपी खोली भाई, ये मारे तो बळत लागी, बीके छह पोता होगा। जो काई हुवे, पोता हो जा जना रे, पोत्यां हो जा जा। पोत्यां कोई बे लेर आवे के टणका लेर आवे के थाकड़ा पोता? अने कोई पोत्यां लेर आवे क्यों? दोन्यू क्यों को लेर आवे? खाली हाथ ही बा आवे और खाली हाथ ही बो आवे और खाली हाथ ही जाणू पड़े। अठाए जगह तो। अरे थारे पोत्यां तो ने बनी जैसी मत थई। थाका लोग पग पकड़सी। ये केसी, ओहो, बांके तो पोते हैं। हाऊ लोग चोखी चोखी मीठी मीठी बातां करसी। करो भले 2 दिन की खातर ही। पण पोता है ने, जा गांव में माने भाठा बिकाता फिरसी गंडका के, हाँ। कोई कोनी ध्यान। पोता नौकरी ला जाणा कमार तो काले पोते तो दूसरा जना जाए ने। पोत्यां ने घणी पढ़ावे ने जा घणी नौकरियां लागे। हाँ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, पढ़ासो जा घणी नौकरियां लागसी, पोत्यां घणो नाम रोशन करे। इयां तो केवे दो घर बाने पोत्यां। हाँ, दो घर बाने और दो घरां ने सुधारे। भाई, काई कोनी पोता काम का। मारो तो जीव दुखावे भाई, दे उन्हें गुआड़ भरिए दे छोरा कियां बे खेले है मारे। अरे भगवान देसी जणा तो थाके ही जेसी, नहीं तो पोत्यां ही घणी तक तो। हाँ, पढ़ासो लिखासो पोत्यां ही घणी न्याल कर देसी। पोत्यां तो गुलचिया देला तड़का थाके। बाड़ी तू तिसली तो बनाई, मां तो मारे को 10 बार सुणाई, मारे तो बळत लागी, मैं तो बाड़ी क्यों के कुपी खोली तो मारी कमी उल्टा की, मैं तो छोरियां ने चाहूं कोनी पोत्यां। चाबा लागो भगवान, बन सासू जो मत देसी भगवान। आनी गेल में मत या जसी। तो छोरियां चोखी हुवे भाई, मारे तो गलती होगी भाई, बीनणी है, मैं तो कोनी करूँ अब यां को काम। मैं तो उल्टा दूसरा छोरा दे दे बड़ी, मन मारी छोरियां पोत्यां माड़ी लागी। हाँ, कहीं आठ हुई तो, चार हुई तो, दो हुई तो, आगला घर तो बांधसी के, यहाँ पड़े तो करे। जा अब भाई बाणा नी खेद्यो, आपणे देख के जका नी। अब कोई के भाई छोरियां है, कोई के छोरा है, जो नी खेद्यो। पोता बत्ता गोता देसी है, सुणा भाई। हाँ, तो ये क्यों भाई, पोता तो साला गोता ही देसी उसी जगह। पोते ही सही है। पाणी को लोटो तो पकड़ासी इधर का बुढ़ापा। हाँ भाई, छोरियां को पेट तो बळे भाई, छोरां को बळे ही कोनी। जना आने अब, छोरियां ने छोरां नाम समझो देखा, रोटी देख के आन काई क्यों, कोई के दो दो, तीन तीन, चार चार बेटी, चार बेटा न बने, तो भाई कोई मत कर लीजो भाई, इयां का अपने बेटो कोनी, कोई डिप्रेशन मत ले लीजो। अरे भुआ ने तो दरी दोष मना दीजो, भुआ ने देवे भाग भाग दोष। हाँ भाई। सास हो जाए कलडी सागेड़ की बा भुआ पर। थारो छोरियां छोरियां हुई थारे। अभी के हाथ में थोड़ी हुआ छोरियां छोरियां। पण हाथ में कोनी हुआ यार, लड़की लड़का एक ही हुआ है, लड़की और लड़का एक समान मानो और बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। और बेटी भी एक कम कोनी हुआ बेटा सूं, तो बेटी को भी बेटा तो अभिमान करो और उनको मान सम्मान राखो। और दूसरा ने देख जलनो नहीं। बार एक लुगाई आई, देखो मैं समझी कोनी, मैं ओछी बुद्धि था जिन हमारे सीख लागी दे, आज बोली समझदार है। बार एक कुपे देबा आई तो मैं भी नहीं, भाई के तो छह पोता है, मारे पोते है, तो भाई आ गलत बात है। अब आगे सारू मैं कोनी करूँ यान को काम, मने पोती भी चोखी लागे, पोता भी चोखा लागे। थे भाई बाणा का कोई कहे तो थे भी है ना यहाँ टेंशन मत करो, बेटी बेटा एक ही हुआ है। और नया हो तो सब्सक्राइब कर दीजो, पहली सु हो तो लाइक कर दियो, शेयर कर दियो। मैं तो एक कॉमेडी की तौर से बनाई है, मनोरंजन खातर। कोई भाई बाणा डेस मत पूछा जो भाई देखो मां का लड़कियां जना बना दी, मां का लड़का जना बना दी। नहीं, नहीं, लड़की लड़का एक ही समान मानो और एक समान ही हुआ है। आ तो मैं एक कॉमेडी के तौर से ही बनाई है। राम राम जी।